नमाज पढ़ने का सवाब। जानना चाहिए कि 5 बातें दीन ए इस्लाम की जड़ है और फ़र्ज है। नंबर 1 ईमान लाना। नंबर 2 नमाज पढ़ना। नंबर 3 रमज़ान शरीफ के रोज़े रखना। नंबर 4 हज करना और नंबर 5 ज़कात देना। इनका छोड़ने वाला फासिक और सख्त मुजरिम और सज़ा का मुस्तहक है और इनकार करने वाला काफिर और बागी और बेईमान है। अल्लाह व रसूल ने नमाज पढ़ने की बहुत ताकीद समझाई है। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं, बेशक हक़ ताला ने हर मुसलमान मर्द और औरत पर 5 वक्त की नमाज फ़र्ज़ कर दी है। बस जो कोई 5 वक्त की नमाज हमेशा पढ़ता रहेगा, अल्लाह ताला उस पर दोज़ख की आग हराम कर देता है। बेशक नमाज दीन का सतून है। जिसने नमाज को अच्छी तरह पढ़ा उसने दीन को कायम रखा और जिसने नमाज न पढ़ी उसने दीन को गिरा दिया और अपना दीन बर्बाद कर दिया। और नमाज पढ़ने वाले मर्द और औरतें क़यामत के रोज़ नबियों, वलियों और शहीदों के साथ जन्नत में दाखिल होंगे और बेनमाजी फ़िरौन, हामान, कारून, नमरूद और अबी बिन खलफ वगैरह इन बड़े बड़े काफिरों के साथ दोज़ख में जाएंगे। खुदा की पनाह, नमाज न पढ़ना किस कदर संगीन जुर्म है कि नमाज न पढ़ने वाला अमल में काफिरों के बराबर समझा गया और काफिरों के साथ दोज़ख में रहेगा। बेनमाजी काफिर के साथ क्यों रहेगा? दुनिया में माल खाने के 4 तरीके हैं। अव्वल बादशाहत या रियासत, दूसरे मुलाजमत और ओहदे या वजारत वगैरह, तीसरे ज़राअत और काश्तकारी, चौथे तिजारत और दस्तकारी और मजदूरी वगैरह। बस जिस आदमी ने बादशाहत और रियासत की मशगूली में नमाज न पढ़ी वो फ़िरौन और नमरूद वगैरह के साथ दोज़ख में जाएगा। और जिस आदमी ने मुलाजमत और वजारत वगैरह में पढ़ कर नमाज न पढ़ी वह फ़िरौन की वज़ीर हामान बेईमान के साथ दोज़ख में रहेगा। और जिस आदमी ने ज़राअत और तिजारत में पढ़कर नमाज न पढ़ी वह अबी बिन खलफ सौदागर ज़मींदार के साथ दोज़ख में रहेगा। और अल्लाह व रसूल का दुश्मन तिजारत और खेती करता था। और जिस आदमी ने दस्तकारी और मजदूरी वगैरह के कामों में पढ़कर नमाज न पढ़ी वह कारून बेईमान के साथ दोज़ख में रहेगा। जा बजा कुरान में ए मोमिनो ताकीद है, सुस्ती मत करना नमाजों में अगर फहमीद है। मोमिनो काफिर में गर कुछ है तो यह इम्तियाज यानी मोमिन है नमाजी और काफिर बेनमाज। साथ कोई भी न देगा तुम्हारा हशर में, हाँ तुम्हें देगी नमाजे ही सहारा हशर में। बाप बेटे का न बेटा बाप के काम आएगा, हशर में पहले नमाजों का ही पैगाम आएगा। हदीस शरीफ में है कि क़यामत के दिन बेनमाजी अल्लाह ताला के सामने बुलाए जाएंगे। उनसे नमाजों की बाबत पूछा जाएगा। वह तरह तरह के उर्ज़ और बहाना करेंगे। बादशाह और अहले रियासत और नवाब वगैरह कहेंगे कि मुल्की इंतज़ाम वगैरह की वजह से हम नमाज न पढ़ सके। उनके मुकाबले में हज़रत दाऊद और हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम पेश होंगे। अल्लाह ताला उन बेनमाजियों से फरमाएगा कि देखो हमने इनको कितनी बड़ी सल्तनत दी थी मगर यह नमाज से गाफिल न हुए। ए नाफरमानो, तुमने जानबूझकर नमाज छोड़ दी है। ए फरिश्तों, ले जाओ इनको दोज़ख में डाल दो। फिर बाज़ लोग बीमारी का बहाना करेंगे। मुकाबले में हज़रत अय्यूब अलैहिस्सलाम आएंगे। अल्लाह ताला फरमाएंगे कि बीमारी की तकलीफ़ इनको ज़्यादा थी या तुमको, मगर यह इतनी सख्त और लंबी बीमारी में हमको न भूले, यहाँ तक कि इशारों से नमाज पढ़ते रहे। ए फरिश्तों, इन नाफरमानों को भी दोज़ख में डाल दो। फिर औलाद वाले बहाना करेंगे। उनके मुकाबले में हज़रत याकूब अलैहिस्सलाम आएंगे। अल्लाह ताला फरमाएगा कि हमने इनको तुमसे ज़्यादा औलाद दी थी और इनको इनके बेटे यूसुफ की जुदाई का गम दिया था और बहुत दिनों तक इनको रुलाया था मगर यह नमाज पढ़ते रहे। इसी तरह औरतें हेला बहाना करेंगी कि हमारे शोहर जालिम थे, उनके खौफ से हम पर हर वक्त घर के काम काज में लगी रहती थी। उनके मुकाबले में हज़रत आशिया फ़िरौन की बीवी आएगी। अल्लाह ताला फरमाएंगे, ए बेनमाजी और तुम्हारे शोहर ज़्यादा जालिम थे या इसका शोहर फ़िरौन ज़्यादा जालिम था। इस हमारी प्यारी बंदे ने
اس کی سب ظلم و ستم سہے، یہاں تک کہ ہماری تابعداری میں جان دے دی اور نماز کی پابند رہیں۔ اے فرشتوں، لے جاؤ، ان کو بھی دوزخ میں ڈال دو۔ غرض کہ اسی طرح سب بے نماز مرد اور عورتیں مقدمہ ہار ہار کر دوزخ میں ڈالے جائیں گے۔ اس وقت دوزخ کا فرشتہ مالک ان سے کہے گا، یعنی اے لوگو، تم کس گناہ کی وجہ سے دوزخ میں آئے؟ وہ کہیں گے کہ ہم دنیا میں نماز نہیں پڑھتے تھے۔ ہادی برحق حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ ایک وقت کی نماز نہ پڑھنے سے 80 برس دوزخ میں جلنا پڑے گا۔ اللہ کی پناہ، نماز نہ پڑھنا کتنا بڑا جرم ہے۔ جو چاہے تو حق کی رضا مت کر، نماز اپنی قضا ایسے کی دوزخ ہے سزا، لعنت گلے کی ہار ہے۔ حق کی عبادت کچھ نہ کی، گور اپنی آتش سے بھری، دوزخ کی سیدھی راہ لی دہکا جہاں آگار ہے۔ اے بے نمازی بے خبر، تیری تو دوزخ ہے مقر۔ فرما چکے خیر البشر، اللہ تعالیٰ کا یہ اقرار ہے۔ اب زندگی کا راج ہے، کر لے جو کرنا آج ہے، جب مر گیا محتاج ہے، پھر تو نہیں مختار ہے۔ ہر آدمی پر 5 سختیاں اور گھاٹیاں آئیں گی۔ ارشاد فرمایا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے کہ ہر آدمی پر یہ 5 سختیاں اور گھاٹیاں ضرور آئیں گی۔ نمبر 1 موت کی سختی، نمبر 2 قبر کی سختی، نمبر 3 قیامت کے میدان کی سختی، نمبر 4 پل صراط پر سے گزرنے کی سختی، نمبر 5 جانے سے پہلے حساب و کتاب کی سختی، جنت میں جانے سے پہلے۔ بس جو مرد یا عورت دنیا میں 5 وقت کی نماز ہمیشہ پڑھتا رہے گا، اس کو ان 5 سختیوں سے اللہ تعالیٰ بچائے گا۔ سبحان اللہ! نماز کیسی ضروری اور پیاری عبادت ہے کہ اس کی برکت سے انسان مرنے کے بعد تمام مصیبتوں سے نجات پائے گا۔ اسی لیے رحمت عالم صلی اللہ علیہ وسلم نے یہ حکم فرمایا ہے کہ جب اولاد 7 برس کی ہو جائے تو ان سے نماز پڑھوائے، اور جب 10 برس کی ہو جائے تو ڈرا دھمکا کر یا کچھ لالچ دے کر پڑھوائے۔ اس میں حکمت یہ ہے کہ جوان ہونے تک ان کو نماز پڑھنے کی عادت ہو جائے گی۔ اور ارشاد فرمایا حضور صلی اللہ علیہ وسلم نے کہ جو مرد یا عورت نماز نہ پڑھتا ہو اس میں دین نہیں ہے۔ نماز کا دین سے ایسا تعلق ہے جیسا کہ سر کا تمام بدن سے، سر نہ ہو تو تمام بدن بیکار ہے، اسی طرح نماز نہ ہو تمام عمل مردہ اور بے جان ہے۔ اے عزیزو، ہر طرح سے فرض ہے تم پر نماز، چاہیے پڑھتے رہے چھوٹے بڑے گھر گھر نماز ہے بہت تاکید قرآن میں نہیں ہوتی معاف، شادی ہو یا غم کسی حالت میں مومن پر نماز، تندرستی ہو یا بیماری، وطن ہو یا سفر، گر ناممکن ہو اترنا پڑ سواری پر نماز، یا نہ ہو پانی میسر یا کرے پانی ضرر، پڑھ تیمم سے برابر ہو کے تو بے ڈر نماز۔ بے نمازوں سے کوئی پوچھے کہ تابع کس کو ہو پیشوا، تو جتنے تھے پڑھتے تھے افضل تر نماز۔ پیشواؤں کے طریقے ہی پر چلنا چاہیے، پڑھتے آئے ہیں ہمیشہ پیر و پیغمبر نماز، پڑھتی بی بی فاطمہ، پڑھتے حسن، پڑھتے حسین، پڑھتے تھے صدیق فاروق و غنی حیدر نماز۔ ان اماموں کے اگر قدموں پہ رکھو گے قدم، ہوگے صافِ حشر میں دکھلائے گی ظہور نماز۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔